जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक के यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मैं वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, आज हरे का दिन है? आज गुरुवार है। चलो देखथन कि आज की वीडियो में का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे, तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और आगे वीडियो ला एंजॉय करो। तो संगवारी, ये दिन के लइका मन ला पढ़ात हवय हम। कमेंट आए हे रे, अमरूद ठीक तो रहिस रे, पगली। खुद तो जाने नहीं। ठीक रहिस हे। कैसे नहीं से अमरूद के पेड़ चलो, बाबू म सुत गे, ओकर तैयार हो गए वहाँ। देखो संगवारी हो, सो गए हे। तो अभी मैं, हाँ, काम हो गए मोला, झाड़ू सब हो गए। संगवारी हो, अभी मोला सिर्फ में का करना है, पोछा लगाना है। देखत हव, लगात हव कि नहीं लगात हव। तो सो गए। देखो बाबू के खिलौना कत्ता सारा है, जिन मैं इकट्ठा करके नहीं मैं रखता हूँ। सब ले दे, बहुत सारा खिलौना वगैरह ला। तो अरे अमरूद रे। चीज कहाँ है लिखा? मिट्टी लिखा। तो जा बस, सोचरा मन करता हूँ, तो कहाँ तो। मटाओ ला। अमरूद भी है। संगवारी हे, गुस्सा करत हे, नहीं धरे मोबाइल लगे के। हाँ, तो करे नहीं, आपका टेटकी कहीं के। कोई जरूरत नहीं है। ये देखा संगवारी, कर दो, कर दो, कर दो, किस करा नहीं, मैं कर बता दे, वीडियो मत कर। आप मन भी आके मांग सकत हो मिर्चा चटनी। ना जी, टेटकी हीरा। हाँ, भात खा, कैसे? है? भात खा ना मैं। क्या बजे खा? मैं खाहा 10 बजे, अम्मा ला के छोड़ के पक गई होत कल। खात रांधिया अभी, जितने खात रांधो, हाथ खाहा भाई, भात मत खाहा। नहीं जानना। संगवारी हो, वो जहाँ कहाँ जाबे त चल देबे, हम नहीं लेगन तोला। तो रोटी बनाते हैं पापा, बैठाना का मतलब। खाता एक दिन 11 बजे, खाता एक दिन 12 बजे खाहा। रांधे तब वो मरना नहीं, रांधे तब वो मरना है। संगवारी हो, या जाना तो इसे 10 बजे खाथे कि क्या नौटंकी कराथे। मैं 10 बजे खा के निकल जाता हूँ संगवारी। मैं ड्यूटी जहाँ ना भाई, मैं जहाँ 12 बजे खाता था, झूठ झन बोला। फोन ला नहीं उठाथे सर जी, कहे लगी। रांधे के दिन फिर खावा नहीं, भात मा कहाँ देरी से। चलो ठीक है, आज नहीं रांधे तो आज खाबे करी आज। इसमें तो आलू रोटी फूलो। एला कहत, हाँ, आलू रोटी फूलही, तेला लेबे कहत। भात तली का है? भात लो उठा के मैं नहा जा, हाँ, हाथ का। चल, चल, अनार लिख, पाव ला अनार, बता दे अनार लिख। पाव लिख रे। संगवारी, देखो पिया आत हे भाई, छेना लेके। तोर माँ के दे देना एक ठी। छेना डोहारे के शौक हे बोला। मिर्चा भरत हा। ले जा, मिर्चा। से तो ले जा। पिया, आहा तो बोलिहा जी कछु जी। ती माँ रोटी। दे तो, इधर लिखा। अति पढ़ाई होत होकर। पढ़ा लिखा। संतरा। का सिखोबे तब जा। नी मा। का हो गए? जानही का, जाने। ई माली। का हो गए? ए, काय? पा। तो संगवारी हो, मैं ना मिर्चा ला पिसवाए बर देना है, लेकिन अभी कोई जात नहीं से, एकदम सुबह सुबह बेरा होत रहिस हे, तो मैं ह सोचे कि मिर्चा ला अभी ना पन्नी में पैकिंग करके ऊपर में कर देथों करके, लेकिन मोला मिला नहीं है ना, हाइट कम है ओकर वजह से। तो ओकर लिए मैं कुर्सी ले आए हूँ, और कुर्सी में चढ़ के मैं ओला ना टांग देथों ऊपर में, पन्ना में पैकिंग कर दिया हूँ। जब जाही तब बस पन्ना धर के जा करके, बाकी तो सब हो गए संगवारी हो। तो चलो देखते हैं ना मैं का का करथों, आप मन देखो। कूट के रखा ना। का ना? कूट के नहीं रखा है, ओला कुटवा, हे ला, पिसवाबो। वो पीछे, कोन जाना? वही सोसाइटी के सामने, वही सामने के है। पपीता। हाँ? जो है, अरे वो पूरा अच्छा न जाने दे, वो तेकर संगवारी हो, आज की वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। पिछले कुछ दिनों से मैं ब्लॉग वीडियो कंटिन्यू नहीं हो पाथे, काबर कि मोर जगह मोबाइल रहत नहीं है, मोबाइल कुछ प्रॉब्लम के वजह से, है ना। तो बस आजकल बहुत लेट लेट में वीडियो आथे, छोटे मोटे नानकुन, तो मैं अब दुलार बनाए रखो संगवारी। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय बाय, टाटा।